आइए, समस्त ग्रामवासी, ग्राम भरका टोला के मानसवृंद, श्रोता समाज से निवेदन करते चलो कि आज आदरणीय भूपेंद्र चंद्रवंशी जी के जीवन में और वो तमाम चंद्रवंशी परिवार के जीवन में खुशहाली आई है, जिसके नामकरण छठी संस्कार के अवसर पर हमारा आप सब श्रीमद् रामचरित्र मानस के पावन कथा गंगा के संग गोता लगाने के लिए बैठे हैं। जहां तक मेरी आवाज जा रही है, आप सबसे आग्रह निवेदन, पूरे गांव वालों को मैं आग्रह करते चलूं, मानस के रसिक तमाम श्रोता समाज से आग्रह निवेदन करते चलूं कि अपने गृहस्थ कार्यों से निपुण होकर आज के इस कार्यक्रम को सानंद संपन्न कराते चलें और आगे इस मानस कथा को बढ़ाते चलें। जतका कन धुरिया म बैठो तेकर मन से निवेदन, एदे कोती बैठो। मतलब जो से धुरिया म बैठो त हाँ, खराब चला। ये मन लगा थे, ये मन लगा। 5-10 झन मनावे थे। चला दे कब। चलिए आइए, हम और आप सब मानस कथा के संग जुड़ें। इससे पहले बहुत बढ़िया भाव श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम साली झिटिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवान साथियों के टोली के संग जुड़ते चलेंगे। सिया राम मैं सब जग जानी, करूं प्रणाम जोरि जुग पानी के भाव के संग बोल सियापति रामचंद्र की जय। जय श्री राम, राम राम। जय श्री राम, राम राम, श्री राधे राम। बोल प्रभु रामचंद्र की जय। Check, hello, hello, check, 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 hello, hello, check, check, check. Hello, check, check, hello, hello, hello. Check, hello, hello, hello. बोल श्याम रामचंद्र की जय हो, बोल भक्ति महादेव की जय हो। तेरा तुझको तेरा तुझको सौंप दे, क्या लागत है मोर? मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तो का अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। आवो दीदी आवो भैया, आवो दीदी आवो भैया, राम से लगन लगा लो ना। गाँव अयोध्या कस लागत हे। लगे सुहावन राम दुबरिया, पवन चले पुरवाही जी। निक लागे सब झूमत गावत, जय हो जय रघुराई जी। कौन फुलवा थारी ले आवे, कौन धूप अगर जलावे। लगे राम दरबार हे दीदी। हो, हो, गाँव अयोध्या कस लागत हे। जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी, तोर अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे जी। कटे जिंदगानी। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी, तोर अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे। सुन वाहिनी, राम बिना नहीं कटे जिंदगानी, राम बिना नहीं कटे जिंदगानी। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी, तोर अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे। सुन वाहिनी, राम बिना नहीं कटे जिंदगानी, राम बिना नहीं कटे जिंदगानी। हो, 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 ला, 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 ला। हो, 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 ला, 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 ला। जब सुमिरत सिद्ध होय राम, गुण नायक धन बरवै। राम भजो सिया राम, राम भजो सिया राम। हो, करो उन्होंने राम, बुद्धि राज सुख भोग सब। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। मोक्ष द्वार काल हो राम, संग चढ़े गिरिवर गहन। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। जासु कृपा सुदयाल हो राम, भवै सकल कलिमल दहन। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। नील सरोवर श्याम हो राम, करुण बरन वारिधि नलन। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे। तोर अंतस मा राम बसे हे, जइसे प्रेम में राम बिना कतई दिन नाही। राम बिना कतई दिन नाही। ओ हो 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 हो, ला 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 ला। ओ हो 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 हो, ला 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 ला। परोसि मम उर धाम हो राम, सदा राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। तुम इंद्र सम देह हो राम, तुम्हार मम करुणा आसीन। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। जाहि दीन पर नेह हो राम, करहु कृपा हरदम मोर। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। बंदो बर तन कंज हो राम, कृपा सिंधु भव रूप हरि। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। माह मोह तम भुंज हो राम, जासु वचन रघुपति निकर। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे। तोर अंतस मा राम बसे हे, जिते गुण लेबे। राम बिना कतई दिन नाही। राम बिना कतई दिन नाही। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे। तोर अंतस मा राम बसे हे, जिते गुण लेबे। राम बिना कतई दिन नाही। राम बिना कतई दिन नाही। राम बिना कतई दिन नाही। राम बिना, राम बिना कतई दिन नाही। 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 बोल स्वामी रामचंद्र की जय, बोल भक्ति महादेव की जय। जय श्री राम, राम राम, श्री राम राम। जय श्री राम, राम। जय श्री राम, राम राम। ओम। श्री राम राम रघुनंदन राम राम। राम राम भरताल राम राम। श्री राम राम रण कर्कश राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। आइए हनुमंत विराज, कथा कहूँ मति अनुसार। प्रेम से गादी धरो, पधारियो पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसो, जेहि दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय हो। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। छत्तीसगढ़ के पावन कथा महाराज, पावन धरती, पावन ग्राम, ग्राम भरकाटोला के पावन भैया प्रणाम करत। राम कथा के रसास्वादन करने वाला राजा दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम दशरथ स्वरूप मोर बाबूजी मन के श्री चरण कमल के प्रणाम करत। साथ साथ मानस मंच के आगे बैठे माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा के बरोबर जम्मो मोर मैया मन के श्री चरण कमल के प्रणाम करत। अतका बढ़िया आयोजन के सृजन करने वाला तमाम कंवर चंद्रवंशी परिवार, संगे संग मोर कर्कश कस वाणी ला आप सबके बीच में मिनट लाने वाला आदरणीय माइक ऑपरेटर महोदय जी, और ये गांव के डीडोंगर में विराजमान 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत, श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम सालिक झिटिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवा साथी मन के डहार ले कोटि कोटि श्रीमद् रामचरित मानस के पावन कथा गंगा के यात्रा हो, कोनो भी मानस के घटना, रामायण के कोनो चर्चा या कोनो देश काल परिस्थिति के अनुसार अगर मानस के प्रसंग के विवेचना किया जाए, हर चौपाई, हर दोहा के अलग-अलग जगह अलग-अलग महत्व है। एक भाव जब रामायण के शुरुआत करिन तो गोसाई जी महाराज लिखिन कि वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंद समापी मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। बोले, जहाँ भगवान शंकर का विश्वास और मैया पार्वती का श्रद्धा जन कल्याण के लिए, दुनिया के कल्याण के लिए राम कथा के भाव ला जनमानस के बीच में पिरोइस। जिहाँ शंकर असन बोलैया होइन और माँ पार्वती का सुनैया होइन। तेकर सेती सुनैया मन ला माँ पार्वती कहे जाथे, बोलैया भगवान शंकर कहे जाथे। और मानस की शुरुआत में जो पहली भाव, प्रथम सोपान बालकांड में लिखिस कि कहूँ सुमति अनुहारी, अब मौसम संवाद, भयो समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटे विषाद। मतलब मानस प्रसंग के चर्चा में जहाँ भगवान शंकर जी महाराज मानस की कथा सुने बर दूसरा कर गिस, इस कथा प्रसंग में यात्रा करबो। पर कथा रखों, एकर से पहले आप सबसे निवेदन कर दौं, जतका कन मन बैठे हो, ए छेव से लेके ए छेव तक, एक बात बताओ, ये सालिक झिटिया कते कर तेला कौन कौन जानथो? हाथ उठाओ तो। सालिक झिटिया कते कर तेला नहीं जानो? हमर गांव हरे हो। तो नहीं जाना, बने करत हस। अब बता तो सुन, बने जानबे अब, इको अउ कम कर दिए। इस संसार में सात महाद्वीप है और सात महाद्वीप में से एक महाद्वीप जेकर नाम है एशिया महाद्वीप, वो एशिया महाद्वीप के पावन प्रधान मंत्री है। और एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश है। ये छोटे छोटे देश में से एक देश जेकर नाम भारत भैया, जेला हिंदुस्तान कथन, जेला कथन इंडिया, और भारत महतारी के पावन प्रधान मंत्री है। और भारत महतारी के कोरंचल में बसे 29 ठन राज्य है। वो 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम है छत्तीसगढ़ महतारी, जेला धान के कटोरा कथन, और छत्तीसगढ़ महतारी के पावन को धाम हमर आय। और छत्तीसगढ़ के बखान पर कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के साथ कहने लगे, बोले का कि दू के पहाड़ा चार भाव पर, बोले दू के पहाड़ा चार भाव पर, हम कहाँ भाटा खा राम राम जोहर, राजिम में नहाऊं मोर डोंगरगढ़ में चढ़, यही कथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, यही कथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। मोर छत्तीसगढ़ के पावन माटी म 33 ठन जिला हे, जेमा दू कर मैं पीला हे, केतको बुधारू रमशीला हे, जेमा एक जिला जेकर नाम हे संस्कार हे राजनांदगांव जिला, और राजनांदगांव जिला के पावन धाम हमारा हे। और राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार ठन विकासखंड क्षेत्र हे। चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम हे डोंगरगांव, और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमारा हे। और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम हे पोस्ट अर्जुनी, वो पोस्ट लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर हे, जेमे पांच ठन खपरा वाले घर और दू ठन छत वाले घर हमारा हे, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमारा हे। बोल वृंदावन बिहारी। डंडमुड़ी हे, उही कर बैठबे। यहाँ करा, ये करा, ये करा, प्रसाद जो बिना किसा ऊपर ले उठ जाथे। यहाँ बैठो, आपको डाल ले कहा। छह छह झन बैठो। अब भले चप्पल तीर में रखो, कोई दिक्कत नहीं है, लेकिन आप बैठो। चलिए आइए, मानस कथा से पहले हम आप सब गौरी कुंड गजानन जी की वंदना करें, फिर श्रीमद् रामचरित मानस के और भाव के संग इस मानस कथा पे यात्रा के संग जुड़ेंगे। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल गणेश भगवान की जय हो, बोल गजानन स्वामी की जय हो। प्रथमे गुरादि को वंदना। द्वितीय गणेश। तृतीय सुमिरो माँ शारदा। मेरे कारज करो हमें। तेरी जय हो गणेश। तेरी जय हो गणेश। चरण दियो। माँ गौरा ने तुझे जन्म दियो, माँ गौरा ने तुझे जन्म दियो, माँ गौरा ने तुझे जन्म दियो, माँ गौरा ने तुझे जन्म दियो। अरे शिव ने तो रूप दही, कारज पूरन सब ही हो, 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 कारज पूरन सब ही हो। अज गणपत पूजो हरि, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, तेरी जय, तेरी जय हो गणेश, तेरी जय हो तेरी जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। बोलो गणेश भगवान की जय, बोलो शंकर भगवान की जय, बोलो श्री सीताराम भगवान की जय हो। श्रीमद् रामचरित मानस के प्रथम सर्ग बालकांड की चर्चा। ये बालकांड में गोसाई तुलसीदास जी महाराज जड़ के कांड कहे हे, और जड़ के कांड कइसना बोले, जेन प्रकार ले एक ठन पेड़ के जड़ माटी के अंदर जतका जोरदार पकड़ रखथे, वइसने पेड़ मजबूती से खड़ा रथे। यदि एक ठन पेड़ के जड़ के पकड़ माटी से कमजोर हो जाए, तो हल्का से हवा के झोंका म घलो बड़े-बड़े रुख गिर जाथे। घर ला बना हस, नेंव ठिकाना नहीं है, बड़े-बड़े बिल्डिंग ओदर जाथे। त घर ला बना हस, त नेंव बने का? रामायण के नेंव जोरदार हे। सुनि मुनि मिटई, जिसकी कथा को सुनने से मानव जीवन के, बोले, जीवन का तमाम विषाद दूर हो जाए, तमाम समस्या दूर हो जाए, ये वो रामायण के कथा है। जेला सुने बर भगवान शंकर अउ मैया सती मन एक दूसरा संग गोठियावत हे, एला कोन बतात हे? त या कल जी महाराज भरद्वाज ला बतलात हे। अइसे रामायण ला चार झन मन, चार झन कर किहिन। पहला याज्ञवल्क्य जी महाराज भरद्वाज करा, दूसरा भगवान शंकर मैया पार्वती। भरद्वाज ला बोले का कि कहूँ सुमति अनुहारी, बोले अपने मति के अनुसार कह दूं। भगवान शंकर मैया सती दोनों झन मन दूसरा का रामायण सुने ल जावत हे। कब? बोले, एक ही बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज सिपाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि। त्रेता युग में भगवान शंकर माता सती के यात्रा कथा सुने बर अगस्त मुनि कर, ये कथा के सार है। अब एक कन मैं निवेदन कर दंव, जतका कन मन बैठे हो, अपन अपन दिमाग लगा के एक बात ला सही से बताना, रामायण ला सबले पहली कोन लिखे? तुमन गोठियाथो कि नहीं गोठियाथो? हाँसे हो त जाने गोठियाथो कि नहीं। ते कन बोलो, रामायण ला सबले पहली कोन लिखे? कोन? अपन अपन दिमाग लगाओ ना। नहीं जानो? हैं? तुलसीदास? हाँ, वो गलत है फिर होगा। रामायण ला सबले पहले लिखइया कोन बोले त जी महेश निज मानस रखा। सबसे पहले भगवान शंकर जी महाराज लिखिन, अउ एला लिखे के बाद अपन अंतस मन बसइस। अब पहली बार अगर कोनो रामायण सुनइस ना, त मैया पार्वती ला, उमा कहउँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। शंकर भगवान लिखिस, पहली बार मैया पार्वती सुनिस। लेकिन एक बात ये समझ नहीं आए, जे शंकर भगवान रामायण ला जानथे, जे राम के टीका कर सकथे, राम कोन हे ते समझथे, वो दूसरा कर कथा सुने ल जाथे, फबाथे। जानथे ते दूसरा कर पूछे ल जाथे। अतका कन महतारी मन बैठे हो, एक बात ईमान से बताओ, पटवा भाजी बनाए कोन कोन ला आथे, हाथ उठा दो। अरे बने पूछथंव, आथे? तोला सियान, ये हरियर साल वाला कथा ला। भगवान कसम ते मुंह तोपे ना, मैं तोला इसने नाम धर धर के बोलहूं, मैं बड़ खतरनाक आदमी हूं। पटवा भाजी बनाए ला आथे? मुड़ी ला डोला वो पथरा। कुछ नहीं करे गऊ। सब झन ला खट्टा भाजी बनाए ला आथे? आथे। अच्छा, आप ला अगर खट्टा भाजी बनाए ला आथे, त पड़ोसी पूछे जाबे का, "ए दीदी, ए ढकना भूंजो।" नी जास, बना डरबे, खा डरबे, अउ सगा मन हे त खवा डरबे। पर इहाँ विडंबना ये कि जे शंकर भगवान रामायण जानथे, वो दूसरा पूछे जाथे, "राम का हे, राम कोन हे, राम कइसना हे?" त कोनो मन भगवान शंकर ल बोले, "प्रभु, ते रामायण ला जानथस, ओकर बाद दूसरा घर जाथस, का कारण हे?" त भगवान शंकर कथे, "मोर साथ साथ मोर पत्नी घलो सुन ले, ते दृष्टिकोण से जात हों।" त पुछइया यहू किहिस भगवान शंकर ला, "प्रभु, जब ते रामायण ला जानथस, रामायण के टीका कर सकथस, त तोर पत्नी ते नहीं सुना सकस?" भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर कहिन, "दुनिया में सब ला समझा सकथस, दुनिया में सब ला समझा सकथस, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा," समझत हो? तुमन ला कहत हों, हमर गाँव समझाए आना बड़ा मुश्किल हे। मोर पत्नी मोर टीका सुन डरती त मैं घरे में रामायण कर डरतेंव। अउ सही हे, भगवान कसम, ए सही से बताही, मोर बाई के रामायण ला मैं सुनथों घर में। का गा? मास्टर ह दूसरा के लइका पढ़ा सकथे, लेकिन अपन लइका पढ़ाए बर दूसरा के घर के बने लागथे। भगवान शंकर जब मोर पत्नी सुने नहीं त दूसरा घर जाना जरूरी हे। कहाँ गिस, कोन ला? संग सती जग जननी भवानी। माता सती जाथे। अच्छा, निवेदन कर दंव, ये सती मैया कोन हे? त शिव महापुराण के कथा कथे कि राजा दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम विरणी। प्रसूति के 24 बेटी, विरणी के 60 बेटी, टोटल मिला के 84 बेटी, अउ 84 बेटी में से एक बेटी जेकर नाम माता सती। अब माता सती वो नारी हे जेन भगवान शंकर संग बिहाव करिस ना अपन मर्जी से। चुप ना वो, काबर दवात हो देखत हो। बैठ नहीं कर। त उहीच कर खुसरबे त खुसरबे, एकर नहीं आ सकत। रथे कई झन मन संगवारी वाला रथे। हाँ, जइसे ने सही देखी, वो जना इसे पोछाथे। अउ जगह नहीं हे त हम आ जाथे। धार पति आवे डहर आवे डहर। देख आराम नहीं हे। लेवी डहर झाड़। ए डहर आओ बने, जे मन एकर पीठ नीचे में बैठी ना, वो सीट भी नहीं गिरे पर मुड़ी में। अउ जे मन गिरना हे, ते मन डहर जाओ। बोल श्री सीताराम भगवान की जय। राजा दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम विरणी। प्रसूति के 24 बेटी, विरणी के टोटल मिला 84 बेटी, अउ 84 बेटी में से एक बेटी जेकर नाम माता सती। अब माता सती वो नारी हे जेन शंकर भगवान से बिहाव करिस ना अपन मर्जी से। कते जमाना में? वो सतयुग के जमाना में। ये पहिली जमाना में ना, जब शादी होय कथे नी, त अपन पसंद के नहीं होय कथे, सियान मन जे धरा दिस ते फाइनल रहा। उसने ताय का बताथे भाई, वो पे तो मैं नहीं हो रहे हम, ये तो के इसका अते हमन नहीं हो रहे हैं। फिर उसने बताथे, पहले जब शादी होय त सियान के पसंद के, सही ताय का दे, ते शादी करे त बबल देखे रहे, नहीं देखे रहे, त बिना देखे फाइनल कर रहे। फाइनल हो गे, जिंदगी खप गे, फाइनल हो गे, जिंदगी खप गे। लेकिन अभी 10 घांव देखे जाबे त ठिकाना नहीं परे, अउ होत होत घलो कैंसिल हो जाथे, जबकि टूरी टूरा पसंद हे ना। यहाँ भगवान शंकर ला पसंद करने वाला माता सती अपन मर्जी से। मैं तुमन घटना याद आथे, मोर दाई से नहीं बेचारी हे, गोठ गोठ में बात खुली तो पूछ परे होगा। दाई के एक टका रे कथे त, ते शादी करे त बबा ल देखे रहे वो? काला देखबे, पैरी मड़ई गे रहेंव, जइसने पैरी मड़ई लाव सगा सब चर्चा ले बैठे रहा। मोर बाबू कथे, "ले बेटी, सब झन के पाँव पर के, सब झन सगा मन के टपर टपर पाँव परे, पाँव परे त मोर बाबू कथे, जा बेटी रंधनी बुढ़िया में जा बेटी चाय बना के लाबे, चाय बना के ला, सगा मन ला पियाएंव। अब का चाय बने लगिस कि मैं बने लगे हों, ते नी जानो सकते।" त चाय पी डरिस हो? वाह, वो पूरा पी डरिस। त चाय पिए के बाद सगा मन खुश हो गे कथे। त कइसे खुश हो गे? त सबो सगा मन बहिरी पान निकल निकल के एक एक रुपया के सिक्का धराए कथे। त पैसा धर डरे वो, पूरा धर डरे वो। त पैसा धरे के बाद हवा खाए चल दे कथे। त नी पूछे काबर दे हो? हाँ, नी पूछे। त कब पूछे? त घर वापस आए त पूछे कथे, "बाबू, ये सिक्का काबर दिस गा?" त बताइस कथे, "सिक्का नहीं, अपन गुड्डू बर तोर फिट करे बर आए रहिस नोनी।" त बबा ल देखे रहे हो? कब देखे? वो मंगनी होत रहिस ना, त हार माला पहिनाए जान जाने हो, एक ही बेटा हमार घर वाला। अब बने हो गए क्या? बबा नहीं रहा। तो भगवान कसम घर में नहीं बांचतिस हो। लेकिन रहा है, पहले जमाना में सियान जेला पसंद करते तो फाइनल हो गया। अभी नहीं हो सके। माता सती अपन पसंद के दूल्हा चुनिस, अपन पसंद के। कब? सतयुग में राजा दक्ष विरोध करिस, कथे बेटी ला सती साफ बने करे वो, शादी करो के कहे रहते, तोर बर बने असन दूल्हा खोजते। हे नी का? हर माँ बाप चाहथे मोर बेटी बने घर जाए, जेकर घर खेत खार रहे, जेकर घर गाड़ी मोटर ट्रैक्टर हार्वेस्टर रहे, जे बने बने कमाए, बने बने ओकर घर दुआर रहे, बने बने लोग परिवार रहे, ये सोच के हर बाप चाहथे। राजा दक्ष भी अपन बेटी ला तो दमाद खोजना रहिसे, विष्णु कस खोजते चलतिस। तो दमाद देखना रहिसे, कामदेव कस देखते चलतिस, तो दमाद देखना रहिसे, इंद्र कस देखते चलतिस। लेकिन ते कदे दमाद बनाना चाहत हस, जेकर कर ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर कर कहींच नहीं है, तेकर संग शादी करहूं कथस हो, नी फबे बेटी, मत कर। माता सती नी मानिस, कुरिया भीतरी जा चुपचाप बइठ गे, ओकर सहेली मन ला बलाइस, कथे, "तियाग हो," कथे, "काय, तुमन जाओ अउ कइसनो करके सती समझा दव, ये शादी वादी नहीं होना चाहिए।" अब मजेदार बात ये, ओकर सहेली मन गिस, कुरिया भीतरी में गिस अउ जाए बस माता सती ल कोचक के कथे, "बहिनी, झन कर बिहाव हो, काबर के शंकर संग बिहाव करो कहत हस ना, ओकर कर ना घर नहीं है, ना दुआर नहीं है।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं।" कइसे? पोछा लगा के टेंशन खतम। गलत कहाथे? एक नंबर की बिचारी। फेर भी मत कर बहिनी बिहाव हो, काबर जे शंकर संग शादी करो कहत हस ना, वो कपड़ा पहिरथे नी, ते कपड़ा सालों साल नी कचाए। माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे के टेंशन खतम।" तुमन ना खतम खतम मत कहाव, ये बुता त नहीं है तो मन कर मात्र खतम खतम कहाव। फेर भी मत कर बहिनी बिहाव हो, काबर ते शंकर संग शादी करो कहत हस ना, ओकर कर ना बर्तन नहीं है, ना भाड़ा नहीं है। माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं।" बर्तन मांजे के टेंशन खतम। आखिरी में फेर कथे, "मत कर ना वो, काबर लट्टू तक नहीं है ओकर घर में।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन, शादी करहूं ओकरे संग, that's my choice, only one piece, Shankar भगवान।" का करबे कर, सात भंवर किंजर के शादी कर डरे अउ शादी करे तब अपन बाप ला बताइस, बोले, "बाबू, मोला पूछे ना, मोर दूल्हा कइसना है, कहाँ वाला है?" जान ले के बोले, "दूसरा के पति काकरो बर कइसनो हो, मोर बर मोर पति 16 आना गुण वाला हे, अउ 16 आना गुण ल देख के बिहाव करे हों।" अतका कन महतारी मन बइठे हो, जेकर जेकर शादी होगे, तेकर मन से निवेदन कर देंव, सही सही बताओ, काकर काकर घर वाला 16 आना हे? हाथ उठा। एक, दू, तीन, ये चार, त बाकी मन सब 17-18 वाला हो। अरे सबके घर वाला 16 आना थे का? वो स्थिति परिस्थिति बदल देथे, बात के बात है। भगवान शंकर ला पसंद करिस 16 आना गुण देख के। अउ मैं निवेदन कर रहा हूँ प्यारे, भगवान शंकर कोन हे? बोले साधारण पुरुष नहीं है। कोन हे? त आप सब ला बताओ कि जब हमन रामायण के आरती करथन, कोनो देवी देवता के आरती करथन, दुर्गा मैया के आरती करथन, गांव गणेश मड़ाथन तेकर आरती करथन, त आरती करे के बाद संस्कृत में एक ठन श्लोक गाथन। कतिक जान वो कपूर जलाथन, कतिक जान काय गाथन? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितम नमामि। बोले जो कपूर के समान श्वेत वर्ण वाले हैं, भगवान शंकर वो है। अउ ये जो मंत्र है ना संस्कृत के है, ये एक कपूर जलाए के मंत्र नो हे। वो भले महाराज मन गा देथे, हम मन गा देथन, बने मन ठाबर के धर्मा लगे, लेकिन ये शंकर भगवान कोन हे तेला बताए के मंत्र है। ये भगवान शंकर वो हे, जे दीनदयाल हे, भगवान शंकर वो हे जे करुणा के सागर हे, भगवान शंकर वो हे जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी ले, भगवान शंकर वो हे। हम अपन परिवार बर जहर नहीं पी सकन। इधर को तोर सहेली हवे एको झन? इमन हवे। त इही ह तोला कीटनाशक दवाई बहिनी के पीबे। नी पियस हो? नी पिए, हमार फेंक दिही। अब हमार फेंक के, फेंक के टोटल दबा दी पड़ोसी के। वही, हम अपने परिवार को जहर नहीं पी सकते और भगवान शंकर ने जग कल्याण के लिए जहर का प्याला पी दिए, इसीलिए। और शायद मोला लगथे कि ओकरे कारण शंकर भगवान के पूजा ये ब्रह्मांड में सबसे ज्यादा होवत हे, है नी? और हमर छत्तीसगढ़ में अउ ज्यादा बढ़ गए हे। का बोले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले, ये मिश्रा महाराज के आगू निश्चित देखथों, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पलपला फूटे हे। खतरनाक रोकथे भगवान कसम। ये तबला वाले, ये तीन लोटा, ये कभू नहीं रोकथे, रोकथे ये, और ये पांच वाला ये। हंसत धरत हे बस इसलिए। महूं रोकथों एक लोटा, रुको और सूट ले रहे हैं, कोई नहीं देखे मोर रोकथों। ऐसा कई झन अगर रुको, रुको, सिस्टम खराब हे गा। वो रुकोना अच्छा के ना, गोड़ भला पिरान दे, रात के 12 बजे रुको दिही। हाँ? रात के 12 बजे रुको दिही। तो मैं ऐसे कहता हूँ, तुम इसने बैठे हो, तुम्हारे ऊपर एक ठो एक बाल्टी पानी रोके तो दिमाग खराब नहीं होही? ये सब सिस्टम चलत हो। अब कैसनो रहा है, और ये पानी रोके सिस्टम चालू हो, तो कदे कल ये हमरे तीर में, देखा, कौन गाँव? आलेकोसा। इसने बतात रहे का, मोला अच्छा लगे तोर बात। हालेकोसा, हालेकोसा जब पहली बार मिश्रा जी आइस ना, त इसने घर वाले संग गोठियात रहिस होही। त मिश्रा जी कहते, बोले, "मिश्रा जी, हमर डहर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियल लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दाल लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलत हे? चलत हे। कैसे? चाउर मिलत हे? हव नहीं, फोकट के। फोकट भर कहू तुमन। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर ला 17 में खात हन, आधा के हो। अउ 40 के 17 खात हन, आधा के। लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह भोजन के खाना मिलत हे फोकट में, सियान होगे तन पेंशन मिलत हे फोकट में, माईलोगिन मन 1000 झोंकत हो, नहीं झोंकत हो? फोकट के। त एक ठन बात मोला आज तक समझ नहीं आइस, जब महतारी मन बर महतारी वंदन के योजना ल खोलिस होही सरकार ह गा, जब सरकार ह तुंहर मन बर महतारी वंदन के योजना ल खोलिस होही, त हमन पुरुष मन तो घलो वोट दे हन का? हमन ह का? हमन तो वोट दे हन ना, त कम से कम तुंहर मन बर महतारी वंदन ल खोलिस, त हमरो मन बर एक आध ठन महतारा वंदन खोल डारिस। अरे, हमन ला 1000 देथे, हमन ला 500 देतिस, हमन खुश रहते, पर नहीं, तुमन ला पूरा पूरा फायदा हे अउ ये मन ला पूरा पूरा घाटा हे। कैसे? तुमन 1000 झोंकत हो, पूरा पूरा फायदा, अउ ये बेचारा मन 80-90 लेवत हे, पूरा पूरा घाटा। बोला कहा? ये समस्या, ये दिल दो, ये दिल लो। उसने त मिश्रा जी कहते, जब अतका कन फोकट ला छत्तीसगढ़ में झेलत हो, त एक ठन फोकट ला अउ झेल लेव। किस बोले, कैसे? एक लोटा जल, सारे समस्याओं का पानी फोकट। अच्छा, करना कुछ नहीं है, एकदम सरल उपाय। रंधनी कुरिया म जा, लोटा पानी धर के ला, पानी फोकट के, तीन चार ठन बेल पत्ता तोड़, बेल पत्ता फोकट के, जतका दूरिहा जा सकत हस, रेंगत जा, भगवान शंकर के मंदिर में जा, पानी रुको, बेल पत्ता चढ़ा, तोर जीवन में समस्या, नानमुन खा, वापस आ, सुते रह जा। तोला न्योता मिल गे। तब कहिन कोनो कवि कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतर देवता देख सकता है। अमन। अउ वो भी विश्वास के नाम हे भगवान शंकर। वर्णानाम अर्थसंघानाम रसानाम छंद समापी मंगलानाम चक्रधारो वंदे वाणी विनायको भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। एक श्रद्धा, दूसरा विश्वास। ज्ञान के कथा सुने बर घर के भीतरी निकल के दूसरा कर गिस, हमन वतकी जगह कर डरबो त हमर जीवन धन्य हो जाही। और मैं कहूँ तुमन किस्मत वाला हो, जे मुंगलानी वाला मन छट्ठी भूखाइस हे, नामकरण संस्कार के बड़लइस हे, पर तुमन आकर बैठ के रामायण सुनत हो, ये किस्मत वाले मन ला मिलथे। और जेमन नइ आए होही ना, और जेमन घूमत होही ना, मन इतना बदकिस्मत हे, और वो बताई नहीं जा सकता। भगवान शंकर जी महाराज जे कथा सुने बर घर से निकल जाए, जे ज्ञानी हे, जानथे, वो निकल जाए, ये बड़प्पन। और चार पूरा बड़ा जोरदार गुनगुनान किस बोल के सुना। सोनहारी मांगो राम, चांदी नहीं मांगो प्रभु। एक कन कुचरबो। जमा तो हे तेमन कुचरो। काली धोखा हो गे। काली देवरी। हमन खैरा कर देवरी गे रहे काली। अब मैं धोखा खाई पर दाई कुचरबो का। तब मोटा ला देखतिस नहीं का। अब वो सुने भर इस कान कुचरना है। तब वो ना ताली नहीं बजात रहा है। आगू बैठा सियान तेकर पीछे पीछे होथे तो का, ऐसे नहीं होना चाहिए अभी। तब हम हाथ उठा के, राधे राधे। चलिए। अच्छा, याद नहीं है। ऐसे चलिए, अच्छा। चलिए, 1, 2, 3, 4। ला, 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 ला। सोनहारी मांगो राम, चांदी नहीं मांगो प्रभु। सोनहारी मांगो राम, चांदी नहीं मांगो प्रभु। सोनहारी मांगो राम, चांदी नहीं मांगो प्रभु। चरण कमल ला तोरे मांगो, मोर राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगो, मोर चरण रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगो। हो गया, नहीं है, गाना बजा था। बहुत तक तो बजा दिया। गाना बंद हो गया, वो तो इंसान है। बाद में बजाए, भजन चलिए तो बाद में बजाए। वो बोल श्री सीताराम भगवान की जय। जिंदगी भर सेवा तोर मांगो, हे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगो। बोले, राम चरणों की सेवा मांगते मांगते भगवान शंकर जी महाराज कैलाश पर्वत से निकल पड़े और जब निकलिस घर से, माता सती के संग किस का कर, कुंभ धन अज, कुंभ मतलब घड़ा, अज मतलब छोटे। हड़िया देखे हो? हड़िया देखे हो? नहीं देखे हो? मस्त जिंदगी जिया, अच्छा लगता है। हड़िया देखे हो? देखे हो? कतका बड़ देखे हो? हैं? बड़े बड़े देखे हो? तो वो घड़ा है। कुंभ मतलब घड़ा, अज मतलब छोटे, वो हड़िया बरोबर नहीं, नाने चक रथे जेला वो लइका मन पोरा तिहार में खेलथे। का कथे ओला? चुकिया। अतरी बड़ रथे। कोनो कोनो जगह ठेकवा कहिथे। वो नानचुन चुकी बरोबर जेन कथा कहइया अगस्त जी महाराज हे, ओकर करा बड़े जन ज्ञान के समुद्र हा कथा पूछे जात हे। मतलब सोचे वाली बात ये हे कि जे जानथे, ओला दूसरा करा जाए जरूरत नहीं हे, पर गीस, ये बड़प्पन हे। जैसे तुम्हारे घर में टंकी पानी होही, जब तुम्हारे घर में ऑलरेडी एक टंकी पानी माड़े हे, तब पड़ोसी घर एक बाल्टी पानी मांगे जाबे का? नी जास। तोर घर में बोर हे ना, त बोर के पानी के उपयोग करबे, ते पड़ोसी घर एक लोटा पानी मांगे ला नी जास। भगवान शंकर गीस, जानथे, अउ अतका कन जानथे, अउ कतका जानथे, तेला अगर जानना हे, त रावण से सोच के देखो कि एक रावण कस भगवान शंकर के चेला, जेकर कर चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, एक रावण ह अतका अकन ला जानथे। मतलब समझना, ये रामायण के जेन मोटाई हे, ये जतका कन पन्ना दिखत नहीं, अइसने अइसने चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, अतका कन ला एक रावण जानथे, त सोच के देख ओकर गुरु भगवान शंकर कतका जानत रहिस हे। जब चेला ह अतका जानथे, त गुरु कतका जानत रहिस होही। पर हाँ, घमंड नहीं हे, अहंकार नहीं हे, घर से निकल पड़िस और निकल पड़िस ना, परिचय बड़ा जोरदार दिन गोसाई जी महाराज। शंभु गए, भगवान शंकर जा। और फिर कहा लिखिन, बोले, शंभु गए तो गए, पर संग सती जग जननी भवानी, संग में कोन जाथे? बोले, आदि शक्ति जगत जननी जगदम्बा। एक ठन बात मोला अभी तक के प्रसंग में समझ नहीं है, तुमन सोचे नहीं हो, सोच के देखो। शंकर भगवान के नाम लेके सुना, एक नंबर के शंभु गए, शंकर जात हे। और सती मैया के नाम लेके तब संग सती जग जननी भवानी, संग में कोन जात हे? बोले, आदि शक्ति जगत जननी जगदम्बा। त सती मैया के नाम के आगू में आदि शक्ति जगत जननी जगदम्बा डारिस होही, त शंकर भगवान के नाम के पहिली घलो लिखना रहिस ना, आदि देव महादेव भोलेनाथ शंभुनाथ दीनानाथ बूढ़ा देव लिखना रहिस ना। नहीं लिखिस, एक लाइन में लिखिस, शंभु गए, शंकर जात हे। त कोनो मन कथे, "यदि इसने लिखे हस महाराज, तेकर का कारण हे?" तब बतलाइस कि जहाँ यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता, जिहाँ नारी मन के सम्मान होथे, जिहाँ नारी के पूजा होथे, वहीं से देवता निवास करथे। अब सही घला हे, देवता मन के युग में चीज तो रहिस हे कि पति के पहिली ना पत्नी मन के नाम लिए जाए, अउ आज भी लेथन, जैसे राम के पहिली सीता के नाम लेथन, तो सीता राम कथन, हाँ या ना? हाँ या ना? कथन। कृष्ण से पहिली राधा के नाम लेथन, तो राधा कृष्ण कहिथन, हाँ या ना? कहिथन। नारायण से पहिली लक्ष्मी के नाम लेथन, तो लक्ष्मी नारायण कहिथन, हाँ या ना? लेथन। मतलब पति से पहले पत्नी के नाम लिए जाए और पत्नी के पद ऊंचा रहाय, ये पहली चले। अभी अतका कन दाई मन बैठे हो, ईमानदारी से बताओ, राशन कार्ड ला छोड़ के तुम्हर कहूं जगह पहली नाम लिखा हे? नहीं लिखा हे। सब तो आधार कार्ड हवे, हवे, कतका बड़े? अतरी बड़े, बड़े जान के पड़े, अतरी बड़े हे। त तुहर मन कर आधार कार्ड हे, तुम्हर आधार कार्ड में तुम्हर फोटो लगे हे, लगे हे? अउ तुम्हर फोटो साइड में तुम्हर नाम लिखा हे, लिखा हे बगल में। अउ पाछू नाम काकर नाम लिखा हे? हैं? पति के नाम। काकर नाम गोलू? पापा का पापा। ते पति वति मत कह, 22 साल बाद ते खुद पति बन गे। मोर आशीर्वाद हे तो। ये पापा कबे पापा, एमन कही पति, जेकर शादी हो गे, तेमन पति के नाम से जाने जाथे, अउ पति के नाम से ही ओकर पद मिलथे। जैसे अगर अतका बड़े भरका टोला में, तुहर गांव मुंगलानी में कोनो मास्टर होही, मास्टर हा मास्टरी करथे त मास्टर हे, मास्टर हा मास्टरी करथे त मास्टर हे, ओला लइका मन ला कैसे पढ़ाना मालूम हे त मास्टर हे, ओला कैसे शिक्षा देना मालूम हे त मास्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती एको कन नहीं पढ़े रहा हे, तिहां का कथन? मास्टरनी कथन का? कथन। डॉक्टर ला सूजी देख नॉलेज हे त डॉक्टर हे, ओला कते बीमारी में का दवाई देना हे वो जानथे त डॉक्टर हे, ओला मैं टेबलेट दूं कि सिरप वो जानथे त डॉक्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती पांचवी फेल रहा हे अउ हमन का कथन? डॉक्टरनी। वो डॉक्टरनी हे नहीं, ग्लूकोज के जी नहीं जाने। अउ ग्लूकोज के डब्बा कैसे दिखथे तेला नहीं जाने, फिर भी डॉक्टरनी कहिथन ओला। काबर? काबर पति ह ओतके बड़े पद ला पा चुके हे, जेकर से पत्नी मन घलो जाने जाए, अतका गुण हे। मतलब पति से पत्नी के सम्मान बढ़थे। निवेदन करव प्यारे, इहाँ गोसाई जी महाराज अइसना लिखिस, जानो मानो भगवान शंकर ह रामायण सुने बर नहीं लेगत हे, सती मैया अपन पति के हाथ धर के लेगत हे, चल जी, इहाँ असकट लगत हे, तो हम रामायण सुन के आबो। ये, लेकिन ऐसा नहीं है। भगवान शंकर अपनी पत्नी को कह रहे हैं, संग सती जगत जननी भवानी, दोनों राम कथा का आनंद लेंगे। और जिहाँ पति और पत्नी रामायण सुने बर बैठे कथे ना, वो जीवन में सबसे बड़े परोपकार के भाव, जीवन धन्य हो जाथे। मनखे के तन हा शादी कर ड्रेस और शादी करथन त काय करथन? तुमन देखो, अब ये भी एक सिस्टम चलत हे, शादी होथे तेकर बाद नहीं, दुल्ही और दुल्हन ना इसे माँ पूजा करवाथन, घर पूजा कर, नवा बहू आए के, नवा बहू आए के पूजा करथन ना, त महाराज एक सफेद वाले ये मंगाथे, फेंटा कपड़ा, है नी, पटका इसने। अब ओला ना दूल्हा के ऐसे एम में रखी, अब दुल्हन के ऊपर अचरा म बांधथे, एगो पर सिक्कल डार के, उसने बांधथे, सुपारी उपारी हल्दी करके जा। काबर बांधथे जानथस? वो एकर सेती कि जेन गठबंधन अभी बंधा हे, इही गठबंधन ह जिंदगी भर संगे संग रहाय। अच्छा करे त पत्नी साथ रहाय, गलत करे त पत्नी रोके। कसम खाथे, सात फेरा सात कसम, त उसने कथे, जिहाँ तीरथ बरत के करे जाबे, तिहाँ महूँ ल लेगबे, से सब। अब आजकल कहाँ महाराज उसने बोलथे, हमन ला तो शॉर्टकट में बिहाव करवाना है, है नहीं का? शॉर्टकट के बिहाव कराना है। पहले जब साकोचार, आज भी साकोचार में जब होथे, तो सात ठन नियम और सातों शर्त, सातों कसम ला वो सामने बैठ के बतलाथे, अइसन अइसन कसम खा, और तोर बाप, मोर बाप, तोर दाई, मोर दाई, अइसने होना चाहिए, अइसे सब बताथे, लेकिन हम नहीं बता सके। भगवान शंकर अपन पत्नी ला हाथ ला धर के संघरा ले गिस, चल जीबो मरबो संघरा, कथा सुनबो संघरा, अउ घर में बैठ के काय करबो, निकलथन, चलो जाए के बाद अगस्त जी महाराज के आगू में बैठ के मानस के कथा के यात्रा। आइए, छोटा सा भजन और भजन के बाद मानस के चर्चा में जुड़ेंगे। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल स्वामी रामचंद्र की जय। सत्संग की मानस मा नैया पार लगा ले। तर जाही चोला। राम नाम लगा ले। कुछ नहीं है कमी जग मा। संयोग लेना। गुरु रचे रामायण तुलसी। बड़ जोर हो गई। मीठी मीठी ताली के साथ आप सब लोग भजन के आनंद ले रहे हैं। चलो, कोई हाथ दोनों खड़े करो। ले आओ ना। अच्छा, अच्छा, तब कर। चल, पीछे वाला सब लेंगे। और कहना क्या है? बड़ा प्यारा भाव सा। तोर रचे रामायण। गांव शहर गली कोरवा। गांव शहर गली कोरवा। तोर रचे रामायण तुलसी बड़ा जोर होगे। बोल स्वामी रामचंद्र की जय, बोल उमापति महादेव की जय। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय हो। भगवान शंकर मैया सती की कथा यात्रा घर से निकल के दूसरा अगस्त जी महाराज के डेरौठी। और अद्भुत बात ये है कि जब गोसाई जी महाराज जब लिखे तो राम कथा मुनि बर बखानी, सुनी महेश परम सुख मानी, ऋषि पूछी हरि भगति सुहाई, कहा शंभु अधिकारी कहाँ पाई। इतना ध्यान से समझना चौपाई ला, बड़ा जोरदार कथा किहिन गोसाई जी महाराज कि राम कथा मुनि बर बखानी, सुनी महेश परम सुख मानी। अच्छा, एक बात बताओ, ये रामायण में जो कथा सुनत हन, ते हिसाब से कथा सुने बर के झन जात हे? ये रामायण में कथा सुने बर के झन गे हे? के झन? रामायण तो सुनत हो का कि साथ निभाना साथिया देखत हो? बड़ा विचित्र हे। ये रामायण में कथा सुने बर के झन गे? बोले, दू झन। के झन? दू झन। कौन कौन? भगवान शंकर और माता सती, काला पार्वती। सबके दिमाग अंते तंते हे। मैं देखत हूँ कि वो सहेली चिल्लावत हे, आन बहिनी, बइठबे वो, ये कोन जन का बइठ के का करही? त गोठियाए बर बलाथे, सुने बर बलाथे, त उही जाने। भगवान शंकर अउ मैया सती। लेकिन रामायण में जब कथा सुने बर दू झन गे हे, दू झन के भगवान शंकर माता सती, दोनों झन ला सुनना चाहिए ना। एक झन सुनिस कि सुनी महेश परम सुख मानी, शंकर भगवान भर ह, त सती मैया ल घलो सुनना रहिस, लेकिन नहीं सुने हे। त काबर नहीं सुने? त एक बात लिखे मानस म, पूजे ऋषि अखिलेश्वर, हैं? और आना ना, वाह, ध्यान दा, तुरते तुरते निकलथा सब। कदे नाम ला बोलो, गजेंद्र ला बोलो, ते लिखा तेला बोलो, एला बोलो, तोर नाम का हे? डोमन नाम, ठीक हे, पाँव परे एक घाव, खुशी रहा। अउ आप दू तीन घाव ले। त सकेलते रहा, अभी रहन केला। ठीक हे? बोल श्री सीताराम भगवान की जय। अरे कथा सुने बर दू झन गे, लेकिन सुनिस एक झन। भगवान शंकर सुनी महेश परम सुख मानी। तब माता सती घलो बैठे हे का? वो सुनाना चाहिए ना, नहीं सुनिस। जैसे ये माइक में बोलत हों, अतका कन बैठे हो, सब झन सुनावत हे ना। जब ये माइक में बोलत हों, अतका कन बैठे हो, तो सुना सकत हे। तो शंकर भगवान अउ सती मैया दोनों झन आगू से बैठे रहिसे, दोनों झन सुनाना रहिसे, लेकिन एक झन सुनिस, दूसरा सुनबे नहीं करिस, तो दूसरा काबर नहीं सुनिस? तो ये मानस में एक बात लिखिस, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। होय का हे कथे कि शंकर भगवान अउ माता सती जब डेरौटी म आइस, डेरौटी समझथो? काला कथे? हैं? माटी में, जब माटी में शंकर भगवान सती मैया टीकाकार के घर के तीर पहुंचिस नहीं माटी में, तो वो टीकाकार जे गद्दी में बैठे ना, वो गद्दी उतर गे, अउ गद्दी उतर के शंकर भगवान मतलब बड़े जान देवता मोर घर के माटी में हे कहिके ओकर पाँव परे ल चल दिस। नहीं ते कथाकार हा कभू सुनैया के पाँव परे ल नहीं जाए। सही तो हे का? जैसे तुम्हारे पाथरी वाथरी में या आसपास में कहूँ करा बड़े जान भागवत कार्यक्रम होथे, कभू महाराज ह गद्दी में बैठ गे, कथा के चालू कर रहे, बड़े जान कलेक्टर आगे, एसडीएम आगे, सीएम आगे, पीएम आगे, अउ वो बड़े बड़े अधिकारी मन आवत हे, तो महाराज ह कथा छोड़ के ओकर पाँव परे ल जाही का? तोर गरज हे ते महाराज कर जा, हे नहीं का? चाहे उम्र में छोटे रहा, चाहे बड़े रहा, ते जाबे पाँव परे ल, अउ ते पाँव परबे तो उतरबे, महाराज नहीं उतरे। इहाँ कथा कहइया महाराज गद्दी उतर गे, अउ गद्दी उतरिस ना तो शंकर भगवान के पाँव परिस, बड़े जान देवता समझ के, लेकिन वो पाँव परत देखिस कोन? जोर से, सती नहीं, माता सती कहा। जाना माना रोज के तो चाय पिए लाथे। अरे माता सती देखिस, तो जब माता सती पाँव परत देखिस ना, तो ओकर मन में एक ठन भरम जागे। का भरम? भरम ये, अगर वो टीकाकार, ओतका बड़ टीकाकार जेकर कर हमन रामायण सुनना हन, अगर वो टीकाकार गद्दी ले उतर के मोर पति पाँव परत हे, मतलब एक चीज तो हे, मोर पति ये टीकाकार ले ज्यादा जानथे। अउ दूसरा चीज, माता सती ये सोच के रामायण सुने बर आहे कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने जात हन ते कलेक्टर हे। मतलब बड़े जान अधिकारी समझे टीकाकार ला कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने जात हन ते कलेक्टर हे। लेकिन जब वो टीकाकार ला पाँव परत देखिस तो ओकर मन में भय भाव आइस कि जेल कलेक्टर कहात रहे हों ते सरपंच निकल गे, अउ जे सरपंच कहात रहे हों ते कलेक्टर निकल गे। मतलब एक चीज हे, मोर पति ये टीकाकार से ज्यादा जानथे, तभे वो गद्दी ले उतर के पाँव परे बर आहे। ये पाँव परे के नहीं, बड़े जान झगड़ा, बड़े जान झगड़ा होथे, पाँव नहीं परबे तेकर। तुमन देखे हो अपन जीवन में, मैं देखे हूँ दू तीन ठन शादी वादी में गे रहे हूँ, सेनहिन सेनहिन दाई मन कुर्सी धर के माटी में बैठे रहा है, एक झन जवानहिन दीदी हे, अउ पर्स अउ बिल्कुल आइस, अउ बैग धरे रहा है, तनतिन तनतिन आइस, अउ बिल्कुल फट ले भीतरी खुसर गे। वो डोकरी नहीं देखिस ना, पाँव नहीं परिस, वो डोकरी मन गोठियाथे, देखत हस वो फूलही ला, तुरतुर तुरतुर भीतरी में खुसरत हे, एकर मुँह ल देखे नहीं भाई, पाँव नहीं पर सकती, अउ जिंदगी भर नहीं गोठिया, पाँव नहीं परबे तेकर बर। होथे बड़े जान झगड़ा। खाली हमर मन संग घटना घटथे सर। 30-35 साल के ना जियो, 30-35 साल के दीदी हे, पर्स अउ का रहिसे, अउ माटी में झन सेनहिन दाई खड़े हे, अउ धुरिहा लग के कहाथे, "ए मौसी तो हुआँ हस, तो दिखत नहीं हुआँ हे ते ना।" तो पाँव परत रहा है ना, तो ये पौरी छोड़ के माड़ी पाँव परत रहा है। पहले सियान मन जब पाँव परे, जैसे दोनों हाथ पौरी पाँव परे, पाँव परत हो कहा है, घर वाले मन खुशी रहो कहा है। अब के मन पाँव परथे, ते माड़ी पाँव परथे। मैं कभू कभू सोचता हूँ, आने वाला समय अइसना झन हो कि मनखे मन ला पाँव परे जगह नहीं दिखी ना, तो हो सकथे मुड़ी मुड़ी उल्टे कहे चलो मत कर। लगा मार जाते, सब ना आते। ये संस्कार बचाथे, तेकर नाम मानस के कथा, ओकर नाम रामायण। अब ये सती मैया के मन में शंका का चीज के कि मोर पति पाँव काबर परिस, अतकी टेंशन, बाकी कुछ नहीं। मोर पति पाँव ला वो टीकाकार काबर परिस। पर भगवान शंकर जी महाराज उस बड़प्पन से गुजर रहे हैं, जो ज्ञानी तो हैं, ज्ञानी हरे, वो जानथे, टीका जानथे, लेकिन घमंड नहीं है बेचारा ला। वो जानथे तिहां जाके सुने बर बैठ गे। ये बड़प्पन का भाई, मैं ये नहीं कहा कि ज्ञानी वो नहीं है, जे टीका के बैठे ना, हमन ज्ञानी नो हन। ज्ञानी वो नहीं है जो भागवत मंच में बैठ के बड़े-बड़ी बातों को करता है। ज्ञानी वो नो है जो तुम्हारे घर में सत्यनारायण के कथा कह के चार ठन संस्कृत के मंत्र पढ़ देथे। ज्ञानी वो नो है, ज्ञानी वो है जो 3 घंटा समय निकाल के चटाई में बैठ के रामायण सुनथे। तुमन ओ ज्ञानी, हमन नो हन ज्ञानी। दिखत हन ज्ञानी बरोबर? रुक तो गा। दिखत हन ज्ञानी बरोबर? हाँसथस अउ। तोला का लगथे नहीं? दिखत हन ज्ञानी बरोबर? नहीं, अगर ज्ञानी होते, अगर ज्ञानी होते तो एक का नाम है, भरकटोला में फोकट में रामायण पढ़े बर आते। लेकिन हमन ज्ञानी नो हन, काबर हमन फ्री में नहीं आन। एमन देबो किहिस ना, त आबो केहे हन। अउ नहीं देन कतिस नहीं, भगवान कसम में नहीं आ रहा। हमार गाड़ी चक्का नहीं खुले जी, अउ देबो के तमाम। साउंड वाले भाई चेक करते हैं। हाँ? मुंगला नहीं कर, फ्री में नहीं लगा इसका। एकरो बर नोट, जे चटई में बैठे हो ना, 300 किराया लगथे एकरे, बने पोगरा के बैठो। अउ लमाओ गोड़ हाथ ला, हाथ। एकरो मतलब जीवन के जीते से लेके मरते तक नोट इंसान का पीछा नहीं छोड़ता। जीवन के जीते से लेके मरते तक इंसान का पीछा वो नोट नहीं छोड़ता। काबर? रामायण वाले मन आए, पैसा चाहिए बड़ा, अउ पैसा दिन तक आप जाबो, नहीं जा, नीचे डेरा डाल दो भले। हाँ, रामायण में आए, पैसा लगथे, लोग लइका होगे, पैसा लगथे, सगा मन के मान करना हे ता, पैसा लगथे, लुगरा पटा बांटना हे ता, पैसा लगथे, लइका बड़े होगे स्कूल में तब नोट, बड़े होगे शादी करबे तब नोट, सगा मन के फेर मान करबे, फेर नोट, ओकर लोग लइका आगे तब के खर्चा नोट। यहाँ तक के इंसान के तबियत ठीक नहीं है, डॉक्टर के खर्चा नोट। जे दिन इंसान दुनिया छोड़ के चल दिस, जे बांस मा अउ जे पीताम्बरी ओढ़ाबो, वो पीताम्बरी घलो फोकट में नहीं मिले, नोटेच मा मिलथे। मतलब मैं एक चीज जाने हो कि जिंदगी के जीते से लेके मरते तक, जिंदगी के जीते से लेके मरते तक नोट इंसान का पीछा नहीं छोड़ता। पर हाँ, जिस दिन इंसान इस दुनिया को छोड़कर जाता है, याद रखना प्यारे, उसके शरीर में नोट नहीं, चिल्लर फेंका जाता है। सिक्का छींटथे मरथे ता। ता मैं ये कहता हूँ, हो सकथे कोनो मन सरकारी नौकरी में होही, हो सकथे कोनो अच्छा खासा बिजनेसमैन होही, या हो सकथे कोनो अच्छा खासा किसान होही, जेकर एक महीना का आवक 40,000, 50,000, 60,000, 70, 80, 90 हजार हो सकत हे। यदि एक आदमी के आवक एक महीना में 50,000 रुपये महीना हे, कतका का? 50,000। 50,000 महीना कमाने वाला व्यक्ति 12 महीना कमाइस, कतका हो गए? 12 महीना में कतका हो गए? 6 लाख रुपया। अउ 6 लाख साल के कमाने वाला व्यक्ति 62 साल ड्यूटी करिस, कतका हो गए? करोड़ों संपत्ति, धन के पलपला फूटत हे। त मैं ये कहूंगा, करोड़ों संपत्ति कमाने वाला, अपन अकन धन दौलत सकेलने वाला अउ संपत्ति सकेल के दुनिया छोड़ के जाने वाला जब जाथे, त कम से कम ओकर मरनी में 50-60 हजार ला खमस के छीतना चाहिए ना। नहीं का? भाई, अगर कोनो मनखे अपन कमाई में चार ठन हार्वेस्टर ल ले, 25-25 लाख के 1 करोड़ हो गए, चार ठन हार्वेस्टर ह, त मरिस होही, त वो जतका कन धान पान लुए, तेकर कम से कम ज्यादा नहीं, अगर वो 1 करोड़ में अगर 80 लाख भी कमाइस होही, त कम से कम 10,000, 50,000 लाख नोटे नोट ला छींटिस नहीं, 5500 के ला। नहीं छींटे? अरे मैं वो दिन जाने हूँ। हाँ, इंसान की इज्जत कब तक? जियत हस, पैसा कमात हस, तब तक। जब तक मनखे पैसा कमाथे, तब तक वो पूछथे। एक बाप को भी खाना घर में तभी मिलता है, जब वो बाप, वो माँ घर में पैसा कमा के लाके देता है, तब। दाई जब पैसा कमा के लाके देथे, तब वो घर में खाए देथे। अउ जिस दिन दाई ददा मन कोई पैसा कमाए देना बंद कर देनी, भगवान कसम, वो दिन बहू हा थारी फेंक फेंक के भाग देथे। आँखी में देखे हैं। ये जमाना है। अउ भगवान शंकर की उदारता देखिए, जानथे, जानथे, घमंड नहीं है बेचारा, बैठ गए। अउ बैठिस ना, अइसने कथा नहीं सुनत हे, ज्ञान के कथा। अउ ज्ञान के कथा, कैसना ज्ञान के कथा? बोले, जहाँ राम के जीवन की शैली की चर्चा पूछा गया, बने लगत भगवान, भगवान शंकर कथे अद्भुत। अउ मैं निवेदन करूं प्यारे, जहाँ शंकर असन मन सुने बर चटई में बैठ जाए अउ जे जाने नहीं ते मन गद्दी में बैठ जाए, ये हमरे भारत में हो सकथे। तेकर सेती कोनो कवि, कोनो गीतकार बड़ा जोरदार कहे, जहाँ डाली डाली पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। आज सब मन से निवेदन, जतना कन बैठे हो, मीठा मीठा ताली के संग, अउ ये गाना जानते हो ना? गहू, अउ ताली बजा गहू। बनी का? ये सुपर वाले मन ला कहथे। कुचरहू कहा? रहा, रहा। कैसे कुचरहू? वो चोरो बुरो है, ये चोरो बुरो है। सुर में जाबे, सुर में। कैसे सुर में? वन, टू, वन, टू। बजा, बजा। One, to, one. अरे आवाज ऐसा हो कि तबला पेटी का आवाज कम पड़ जाए। मने ऐसे ना, सुर में चलो। One, two, one, two, one, two, one. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पथ पर चलता मेरा, वो भारत देश है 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 मेरा। भारत देश के धरती हमर, जिहाँ शंकर भगवान असन सुनइया घूम बइठ गे, अगस्त असन बोलइया घूम बइठ गे। अब पूछे कि ऋषि पूछी हरि भक्ति सुहाई। बोले, मैंने जिस कथा को कही है महाराज, आपको आनंद आया, बने लगत तोला? भगवान शंकर कथे, कह शंभु अधिकारी तह पाई। ते कहे महाराज, हम सुने, मजा आ गे। अइसने मजा नहीं, बड़ा जोरदार मजा। तो सुने के बाद काय मिलिस किस? बोले, सुनी महेश परम सुख मानी। साधारण सुख नहीं मिले, परम सुख मिले हे। त परम सुख कदिया मिलथे? त लंकनी असन राक्षसीन किहिस बजरंग बली ला, जब बजरंग बली एक मुक्का मारिस नहीं ओकर मुंह में, त ओकर मुंह खून के उल्टी निकलिस। जइसने खून के उल्टी करिस ना, तब लंकनी किहिस, तात स्वर्ग अपवर्ग सुख धरहि तुला एक अंग, तुल न ताहि सकल मिली जो सुख लभ सतसंग। बोले, सत्संग से बढ़ के सुख दुनिया में कहीं नहीं है। अउ हमू मन ओकर सेती सत्संग में बइठे हन, सत्संग में मिलथे सुख। नहीं त अतका कन महतारी मन बइठे हो, एक बात ईमानदारी से बताओ, हमन कहाँ बइठे हन? सत्संग में। कहाँ? सत्संग में। कहाँ? सत्संग में। का में? चटई में। काला सत्संग में। कहाँ बइठे हन? सत्संग में। का में? चटई में। अउ सत्संग में का मिलथे? सुख मिलथे। नहीं, जतका झन मन बइठे हो, जेकर जेकर ध्यान मोर कोती हे, जेमन मोर बात सुनत हो, समझत हो, मोर डहर देखत हो, एक बात बताओ, जतका देर के बइठो, ततका देर के घर के टेंशन होवत हे का? मुंगलानी के कुकन टेंशन होवत हे का? ये दतरी अकन, अतरी अकन नहीं होत हे। त तुमन सुख पात हो अउ टेंशन लेना हे नहीं, त एक ले उठ के रेंग अउ गली में किंजर के देख ले, तोर दिमाग में सारा टेंशन। अई, गोलू पापा खाए हे, नहीं खाए हे वो, त नहीं खाए हे, खवा का। वो टेंशन हे, त टेंशन ला दूर करना हे, त सत्संग में बइठे लगही, अउ सत्संग में बइठे त मिलथे सुख। त सुख काला कथे? काला कथे सुख? नहीं जानस? कोई दिक्कत नहीं। कॉपी पेन ला हो? कॉपी पेन ला हो? नहीं ला हो। मस्त नाम कमाथे। भूपेन भैया, नहीं बता तुम्हारा कॉपी पेन लगथे रामायण वाले मन के। कोई दिक्कत नहीं। दू ठन हाथ हवे, हवे, ये देखा था। इसे देखा, इसे। अबे, मस्त हे, तो बड़े बड़े हाथ हे जी। चल ठीक हे, एक हाथ ऐसे कॉपी बनाओ, कॉपी। ऐसे माड़ी मड़ा, दूसरा के नहीं, तोर माड़ी मड़ा। अब एक हाथ ला पेन बनाओ, बना रहे हो? चल लिखो। जब पहले पूछ तो ले ले, का लिखना हे, हड़बड़ हड़बड़ लिखत हे, का लिखत हे तोर मालूम हे? बड़ा विचित्र लइका हे। पहले पूछ का लिखना हे, सुख लिखना हे, सुख का लिखना हे? सुख, हवा बड़ा का लिखबे, एक कर मत लिखबे, ठीक हे? चल लिखन लगो, चलो। सुख, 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 सुख। लिखना, लिख। सुख, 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 सुख। लिख रहे हो? पन्ना भरा गे, जे सुख लिखे हस ना, ओला नीचे से उल्टा पढ़ लगातार। खा सुख। That means disease, मतलब बीमारी। मनखे के जीवन में ये बीमारी और सुख क्षणिक पल बर आथे और तकलीफ छोड़ के चल देथे। अब वो तकलीफ ला घलो दूर करना हे, एक साधन इही रामायण में बोले, कैसना, एक घड़ी, आधो घड़ी, पुन आधो की आध, तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। वो सारे अपराध माफ हो जाते हैं जब कुछ पल का समय निकाल कर हम और आप सब इस सत्संग में बैठते हैं तब। और नारी नारी में फरक हे। एक सती मैया जेला पति के रामायण सुनाए बर गिस, नी सुनिस, अउ एक मैया रत्नावली कस नारी जेन अपन पति ल रामायण लिखे मजबूर कर दिस। समझना, ये तुलसीदास जी महाराज के छोटे से जीवनी बतात हंव, बहुत अद्भुत जीवनी हे। जब गोसाई तुलसीदास जी महाराज नानचुन लइका के रूप में माता हुलसी के ओकर गर्भ से पैदा होके आइस कथे ना, त देखइया मन बताथे कि वो लइका जब जनम लेके त ओकर मुंह में 32 के 32 दांत ह जागे रहे कथे। अटपटा लगथे नहीं? भाई, अतकी बड़ लइका का, अतकी बड़ लइका के एक ठन दांत नहीं दिखे। 32 के 32 दांत ओकर मुंह में जागे रहे, अउ 32 के 32 दांत जागे रहे। वो लइका रोए नहीं कथे, वो लइका ह रोए नहीं, राम राम कहय। अउ जब राम राम कहय ना, त अतकीच में वो दाई ह लइका राक्षस समझ के हड़बड़ा के हार्ट अटैक में मर गे। लेकिन वो लइका ल पालिस कोन? दासी चुनिया, जेन ओकर दासी रहिसे हुलसी के, वो हुलसी मैया के दासी चुनिया जब वो पालिस ना, तो लइका के नाम रखिस। अउ नाम का जानथस? वो बचपन में जनम धरत धरत राम कहे के राम बोला नाम रखिस। अउ इही राम बोला के जब ओकर उमर के अनुसार जब लड़की खोज के बिहाव करे गिस, त मैया रत्नावली संग ओकर बिहाव होइस, अउ रत्नावली के संग शादी होइस ना, त तीजा के दिन के घटना हे। तीजा के दिन ओकर भाई हा अपन बहिनी लेगे ले, ठेठरी खुरमी धर के, रोटी पीठा धर के, "ले बहिनी, चल वो, तूने तीजा चल देबो, अउ तोला दू चार दिन बाद छोड़ दूं।" गोसाई जी महाराज कथे, बोले, "दू चार दिन काबर, आज ले कल छोड़।" ओकर भाई किहिस, "नियम हे, मोर बहिनी हे, पहिली तीजा हे, मैं लेगत हंव, दू चार दिन के बाद छोड़हूं, नहीं छोड़ सकंव।" बोले, "ठीक हे।" जइसने गिस, रत्नावली के जात के रहिसे, रात के 12 बजे घटना हे, बादर गरजत हे, पानी गिरत हे, बिजली चमकत हे अउ पूरा सब तरफ तूफान छाए हे। रात के 12 बजे तुलसीदास झकनका के उठिस अउ उठे के बाद जब देखिस खटिया ला, पत्नी नहीं हे, नहीं देखिस न, तो ओकर मन में भाव जागिस। का भाव? बोले, "मोर पत्नी, मैं शादी करे हंव, लेकिन मोर पत्नी घलो तीजा चल दे हे, अउ ओकर बिना ओला एक क्षण रहे असन नहीं लगिस होही।" घर के दरवाजा ल खोल के देखे, तूफान चलत रहय, पर पत्नी के प्रेम देख, बाई के मया देख, जो घर से निकल के तूफान में घलो रेंगत हे, अउ रेंगत रेंगत ओला ये नहीं पता कि वो आघू में कतका बड़े बड़े जानवर खड़े, कोई मतलब नहीं। सामने जात बादल के गरजना, बिजली के चमकना, पानी के गिरना, कोई फरक नहीं। आघू में नदिया बोहात रहय अउ नदिया में पानी उफान मारत रहय, बाढ़ आ रहय। अब वो बाढ़ में ना कोनो मनखे ह पानी पी के मर गे रिहिस होही, वो उफले रहय, ते उफले रहय, ते तौरत तौरत नदिया में बोहात रिहिस हे। वो उफले हुए मनखे ला डोंगा समझ के गोसाई जी महाराज बइठ गे। सोच, पत्नी के प्रेम देख कि वो गोसाई जी महाराज डोंगा समझ के मरे मुर्दा के ऊपर में बइठ गे, दोनों हाथ पतवार समझ के खेवत हे, नदिया ल पार करके गिस। जइसने रत्नावली घर के तीर में गिस, खिड़की के बिल्कुल एक खिड़की के नीचे खिड़की लगे रिहिस होही, हवा करे में से बंद चालू होत रहिस होही। एक ठन ना गौहा सांप ह, वो फंस गे रहय, जेकर प्राण निकल गे रहय, वो गौहा सांप ला डोरी समझ के चढ़ गे। देख प्रेम कइसना हे। गौहा सांप ला डोरी समझ के चढ़ गे, अउ चढ़े के बाद जब कुरिया भीतरी में गिस, रत्नावली झकनका के उठिस, कंडील ला बारिस, त देखिस ओकर पति सामने खड़े हे। हाथ ला जोड़ के कथे, "स्वामी, चोरहा डोरहा बरोबर वा रात के 12-1 बजे अतका सोरा, सरी रात के वहाँ बादल के गरजना, बिजली के चमकना म तिही आ, अरे नदिया उफान मारत हे, एक कन देख के आ रते।" गोसाई जी कथे, "रत्नावली, ते गे हस ततिक दिन ले मोर एको कन जिए बरोबर नहीं लगे वो, एक एक क्षण, एक एक घंटा मोला बड़ा तकलीफदायक लगथे। चल, तीजा के नियम ला छोड़, अउ मोर संग घर चल।" तब रत्नावली एक बात कहिस, बोले, "जे हाड़ मांस के काया ल पाए बर ते अतका धुरिया दौड़त आहस ना, खाली माटीच के पुतला हे, खाली माटी के पुतला हे, जेकर बर ते घर से लेके अतका कन समस्या लेके आहस।" अउ निवेदन कर दो कि बोले, हाड़ मांस के काया के इज्जत कतका देर के, 7 घंटा के बाद तो नहीं पूछे। 1 घंटा मरेस ना, मरे के बाद तो 1 घंटा में तो धुकैया मिल जाही, दूसरा घंटा में तो लेगैया मिल जाही, तीसरा घंटा में तो पटैया भुजैया मिल जाही, चौथा घंटा में तोर बर रोवत रोवत चूड़ी फोड़ैया मिल जाही, पांचवा घंटा में तोर बर घर आके खाना खवैया मिल जाही, छठवा घंटा में तोर बर कक्का सुरता करत गोठिया मिल जाही, अउ सातवां घंटा में ठसर से सूत के भुलैया मिल जाही। तो सातवां घंटा में याद भी नहीं करे कोन मरिस कोन नहीं तेला, क्या नहीं? नहीं, वो हाड़ मांस के काया बर अतका धुरे दमड़ा का हस? अरे मोर से अच्छा भगवत प्राप्ति करतेस, मोर से अच्छा देवता खोजते, तोला देवता मिलतिस, लेकिन ते पत्नी पाए बर आहस। तब गोसाई जी महाराज ओतकी बेरा घर ले घुसिया के निकलिस अउ चित्रकूट में जाके पेड़ के नीचे बइठिस। अउ मैं निवेदन कर दंव, एक बाई के एक पत्नी के ओकर मुख्य वचन रहे, जे वो गोसाई तुलसीदास जी महाराज राम बोला कहाय, वो तुलसीदास जी महाराज रामायण लिखिस, अउ रामायण जानथस कइसना? बड़ा अद्भुत रामायण। एक ठन दोहा चलथे, सब झन सियान मन सुने हो, खेत खार में गोठियाथे कि चित्रकूट के घाट में भय संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे, तिलक लेत रघुबीर। बोले, एक पत्नी ने अपने पति को रामायण लिखने पर मजबूर कर दिया, और एक पत्नी जे पति कहाथे रामायण सुने जाबो, लेकिन वो सुनना नहीं चाहत हे, ये विडंबना है, ये विडंबना है। एकर सेती आपके जीवन में अगर कभू धोखा से अगर पति एक घाव कह दिस नहीं, चल ना वो रामायण सुन के आबो, मजाक में दुनिया काम ला छोड़ दे, लेकिन चल देना। वो नहीं, ते कई ठन गंगा नहाबे, तिहां तोर पाप नहीं धोवाय, लेकिन ओतकीच में तोर पकड़ पति अउ पत्नी दोनों झन संघरा के रामायण सुने बर बैठ जाहू, जीवन के पाप धोवा जही। जब पति पत्नी आके बैठू, ता काला बैठी, नहीं बैठे, पिक्चर देखे जाना है ना, तुरंत बैठी गाड़ी में। होथे, घूमे जाना है ना, तुरंत बैठी गाड़ी में, मइके जाना है ना, तुरंत बैठी। लेकिन नहीं, गोसाई जी महाराज ने कहा, बोले, "ऋषि पूछी हरि भक्ति सुहाई, कहा संभव अधिकारी कहाँ पाई।" कहने वाले ने कहा और सुनने वाले ने आनंद से सुना। और निवेदन कर दूं प्यारे, भगवान राम को पाना तो एकदम सस्ता और सरल सूत्र है, एकदम सस्ता सरल सूत्र। बोले, कइसना? कि निर्मल मन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मन साफ होना चाहिए, तब तो देवता अपने आप मिलही। तो मन में कपट है, अगर रोज के पानी रोकल जाता तो पथरा नहीं मिले, भगवान कसम नहीं मिले तो पथरा नहीं मिले। तो भगवान कर जात हस ना, मन साफ होना चाहिए। अब मोला तो ऐसे लगथे कि 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई है ना, तो मनखे हे नी? मैं नहीं हूँ, सब झने कमीज भर हूँ, मुड़ी डोलाथो। ये 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया अगर कोई है, तो मनखे। बोले, कैसे? हार्वेस्टर लेथे दूसरा हा, ट्रैक्टर लेथे दूसरा हा, टेंशन हो गए पड़ोसी ला। गलत कहाथों? हार्वेस्टर लेथे दूसरा, ट्रैक्टर लेथे दूसरा, टेंशन हो गए पड़ोसी ला। तो मैं ये कथों गा, वो हार्वेस्टर लेत ना, चार ठन लेत ना, कोई दिक्कत नहीं। काली एक मड़ई दिस का, भरकटोला के मड़ई दिस का? झंडा तालाब के। तो एक काम करना, जतका कन बैठे हो ना, तुमन अवइया साल में जब झंडा तालाब फिर से मड़ई होही नी, तुमन सब झन मड़ई में जाना, और मड़ई में जाए के बाद चार पांच ठन पोकलेन ले लेना। प्लास्टिक वाले का ले लेबे ना, ओकर हार्वेस्टर कोठार में खड़े नहीं, चार ठन, तुमन चौखट में खड़े कर देना, पोकलेन ला खड़े रहो रे कहिके। और जैसने ओकर हार्वेस्टर दूसरा घर के खेत में धान लुए ल जाही ना, तुमन अपन पोकलेन ला निकालना और ओकर खेत के रद्दा में गड्ढा खन देना, सारा रा पीरी जा। ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। इतना कपटी हन मनखे मन, हमर मन ले अच्छा गरवा मन हे, जे गाय अगर पेरा खात हे और पड़ोसी घर के गरवा घलो पेरा खाय सदी ना, कुछ नहीं कहा है, "Come on brother, let's go." अउ खाथे उसने, त दोनों झन मिल के एक एक पेरा दोनों झन खा डारही। अउ हमन हा अकेले खाएंगे, खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। ये मनखे हन, पूरा 84 लाख योनि में सब्बो जीव मन ला तीन कैटेगरी में बांटे हे, एक शाकाहारी, एक मांसाहारी, अउ एक सर्वाहारी। मैं शाकाहारी अउ मांसाहारी मन में वो जीव मन के नाम लेना चाहत हूँ, जे साग सब्जी खाथे, ते मांस ला हाथ नहीं लगाए, अउ जे मांस खाथे, ते साग सब्जी हाथ नहीं लगाए। एक के नाम गाय, एक के नाम शेर। हाँ या ना? हाँ या ना? हाँ, एक के नाम गाय, एक के नाम शेर। गाय वो जीव हरे जे साग सब्जी खाथे लेकिन मांस ला हाथ नहीं लगाए, अउ शेर वो जीव हरे जे मांस खाथे लेकिन साग सब्जी हाथ नहीं लगाए। एमन के गोड़िया हरे? जोर से के गोड़िया? आओ जोर से के गोड़िया? ऐसे। खाना है, एकर प्रैक्टिकल करके ले, अउ गरवा कर जाए के बाद, अउ गरवा ल कह दे, "गाय, मैं तोर बर एक नंबर कांदा भाजी बना के लाहूं। बर्रे भाजी, चुनचुनिया, दू पनिया, तीन पनिया, बोहार, चनौरी, काकड़ी, मेथी, सुकसा, पोई।" अउ का कहिथे? पालक भाजी, मेथी भाजी, गोभी भाजी, खट्टा भाजी, चेंच भाजी, मुरई भाजी, भथुआ भाजी, दुनिया कोनो भाजी मढ़ा दे, गरवा खाही। खाही, लेकिन ओकर आगू मांस के टुकड़ा मढ़ाबे, सूंघही का? नी सूंघे। तुमन भेलई के मैत्री गार्डन देखे हो? हाँ, नी देखे हो ना, त काली भूपेन भैया एक ठन डम्फर लगवाही। डम्फर, बोले थी जो हरे डम्फर में तुमन सब झन मन जोरहू, नी जोरा सको ना, तुमन ला जेसीबी में जोरवाबो। ठीक है, जोराना, अउ जोराए के बाद तुम्हर डम्फर ह लेगही। कहाँ? भेलई मैत्री गार्डन के गेट के तीर में। अउ अइसने गेट के तीर में लेगही ना, त तुमन ला डम्फर ह उलदही। तुमन मुरमी में, मुरमी बरोबर भड़ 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 उलदहू, अउ फिर फिट्टी सांप बरोबर एती ती बिगड़हू, भीतरी में खुसरहू। अउ जे पिंजरा के अंदर में शेर हे ना, वो कूद काद के पिंजरा के भीतरी में जाना, अउ शेर के आगू में खड़े हो कहना, "शेर, हमन भरका टोला ला हन।" अइसने कहना बघवा ला, "शेर, हमन भरका टोला ला हन, अउ तोर बर एक नंबर खट्टा भाजी बना के ला हन।" भगवान कसम, वो तोला खा दिही, लेकिन वो भाजी नहीं खाए। मानथव नहीं? वो तोला खा दिही, लेकिन वो भाजी नहीं खाए। मतलब एक चीज हे, जे साग सब्जी खाथे ते मांस ला हाथ नहीं लगाए, अउ जे मांस खाथे ते साग सब्जी हाथ नहीं लगाए। के गोड़िया ए मन हा? चार। हमन के गोड़िया हा? देखो अपन अपन गोड़ ला। अउ देखथे, तो विश्वास नहीं हे तो दू गोड़ हे तेरा। के गोड़िया हा? दू। काला नहीं खा, सब ला खाथन। वो दे तहू ल खाथे, वो दे तहू ल खाथे। मैं कते कते काम सुनथों, कते मन तो पैसा खाथे, खाथे। अउ रामायण में जानथस, मनखे मन में का लिखे हे, "बड़े भाग मानुष तन पावा।" त काला पावा, आनी बानी के खावा। अउ सांझ कन होय तन थोड़ा थोड़ा लगावा, चलत हे झूम बराबर झूम। तो देवता मिलही ओला, तीन काल में देवता नहीं मिल सके ओला। तब भगवान ला पाना हे एक ठन सूत्र, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र न भावा। मन साफ रहय, देवता मिलही, मन साफ रहय, देवी मिलही, मन साफ रहय, सब मिलही। अउ मन में अगर कचरा भरे हे, दुनिया के कतको कोशिश कर ले, ते कतको बमलई के दर्शन कर ले, कतको भवानी माता के दर्शन करे बर चल ले, तो पथरा नहीं। भगवान पाना हे, मन साफ होना चाहिए। माता सती के मन में एक कचरा बइठे हे, अब कचरा का हे? बोले, "मोह सकल व्याधि कर मूला।" ओकर जीवन में संशय रूपी मोह पैदा हो चुके हे। अउ ये मोह के लिए बोले इलाज कोनो हे? बोले एक इलाज। अब इलाज का हे, ते समझबो एक छोटकुन भजन के संग। बोल सियापति रामचंद्र की जय। भाई श्री डोमेंद्र कुलदीप, आपके ओर से पूरा पूरा 100 रुपया प्रेम मया दुलार, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल स्वामी रामचंद्र की जय हो। माटी मिल जाही ना। जब जिंदगी चल दिया। दुनिया में माया के बाजार। जिनगी चार दिन, दुनिया हे माया। बोल श्री रामचंद्र की जय, बोल शंकर भगवान की जय। बोल श्री सीताराम भगवान की जय। भगवान शंकर जी महाराज माता सती के संग कथा सुने बर बैठे तो आनंद भी देखो, बड़ा जोरदार चीज चर्चा चालू होइस। तेहि अवसर भंजन महि भारा, हरि रघुवंश लीन्ह अवतारा। पिता बचन